हो जा। हाँ हाँ भोजपुरी हो गए तेलुगु पति प्रदेश में बाड़े हाँ रेजर घोड़े बड़ी अब मेहरारू घरे भी बाप हो बाप मेहरारू चौक पकड़ले भी है शीतलहरी भरता है जाड़ घर होई सब ठंडा कहत की ठंडा कहता अभी तो ये हम ही बानी हां ठीक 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 पति प्रदेश में बाड़े मेहरारू घरे भी डहकत दिया कुलहत दिया बाकी सास ससुर के सेवा करत दिया आ जे लो आगे उदास होके दुवरिये पर खड़ा बिया मुंह उदास कोई दे एगो सखी देखली पूछली कि का रे सखी बड़ा दुखी बुझाता हां बोलो कोनो दुख बा कुछ कहो कहो कोनो बात होला तो यार यार से कहेले कहेले सखी सखी से कहेली कहेली तो हम ही दोनों बनी जा हां कुछ कहे के होखत त कहो बोला ना हो ए सखी का ए सखी का कही हम तारा के अपना मन के बात कहो शादी भइला 4 साल भइल हां हमरा के गौना करा के वहां के बाहरा चल गइनी अच्छा ना कहियो फोन करतानी ना कहियो समाचार पूछतानी अच्छा सब पर्व बीत गइल दशहरा बीत गइल छठ बीत गइल हां जी अब जाड़ आ गइल हां ठिठोर के हमार मन रह जाता जनवरी के महीना हो जनवरी के विकी जी बारे ओहो का कहत तानी जेते काहे कुमिलाइल बाड़े रे पगली मर्द फोन ना करे तो कम से कम तू मेहरारू हो हां तारा त गिरे ताहरा तो फोन करबे के चाही तारा त गिरे के चाहिनु मर्द के आगे झुकला में हां कोनो शर्म नहीं मर्द के आगे झुकला में कोनो शिकायत ना मानल जाला अब यही से तो मोटा कम से कर कम दिया ताहरा तो झुक जाए के चाही। 4 साल ए सखी का हो का कही हम तारा से कहो एगो मोबाइल नंबर वाला उहो बंद बा अच्छा बुझाता हमरा में कुछ कमी बा तबे दूसर के के फेर में जाके पड़ गइल बानी हमरा के तो साफा भुलाइए गइल बानी हां बड़ी निर्दयी बड़े दोसरा के फेर में हां ना रे ना ऐसन बात नहीं खे ऐसन बात नहीं खे दूसरा के फेर में वो नहीं खे उ तहरा सुख खातिर अपन सुख त्याग देले होई उहे मेहरारू फोन करके कहतिया अरे बाबा ये बात हो ए राजा जी अरे जाड़ा के रतिया नया बताओ भाई जाड़ा के रतिया नया बताओ भाई जाड़ा घर का पड़ना न जाई घर का पड़ना न जाई
सुधीर चौधरी जी हमरा के हजार हजार रुपया देने हार्दिक जी जी और स्वागत भी बा हजार हजार रुपया हमरा के पुरस्कृत करनी ये बात है हार्दिक अभिनंदन करत मेन में बढ़ा भैया मेन के तनी आवाज बढ़ा दे भैया मेन के आदि मालिक हां ठीक बा रोज रोज रतिया के हर धड़क की लछाती रोज रोज रतिया के धड़क की लछाती चढ़ल जवानी में लगावा रोज रोज रातिया विशाल यादव ब्याह जी हमरा के 100 रुपया दिले बानी हार्दिक हार्दिक अभिनंदन प्रणाम करो सबे के हुआ है सबे के हूं रोज रोज रातिया हर धड़क की लछाती चढ़ल जवानी में लगावा ए वाला तहरा बिना दहिया कैसे गारमाती तहरा बिना दहिया कैसे गारमाई हरिया जरा जाता करना हरिया जरा जाता करना बाबा आ जाए खड़ा हो जाए रहुओ माइक लगा वाह माइक लगा एक भाई तने देख ली कोई धरे नहीं ये बातें है जनार्दन भैया कला हो और कला छूटता नहीं है किसी को कलाकार बोला जाता है और जोश में उमंग में कलाकार अपने दाव पे आ ही जाते हैं और ये औरतिया कहती है कि ये बोला